by Top 10 Music. अब की मुसलमान शादी के Music by विकेश भोजपुरिया। DJ विकास रीगा सीतामढ़ी। चोरी घुसखोरी सब दूर भाग जाई, चोरी घुसखोरी सब दूर भाग जाई, फेरू नहीं बादी उ विरोधिया के आई। चोरी घुसखोरी सब दूर भाग जाई, फेरू नहीं बादी उ विरोधिया के आई। अब की यूनुसयन शादी के लावे के बा कि मुखिया बनावे के बा कि विजयी करावे के बा, अरे केहू फुसला ही नहीं कहला में आवे के बा। यूनुस अंसारी जिंदाबाद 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 यूनुस अंसारी जिंदाबाद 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 कि मुखिया बनावे के बा कि विजयी करावे के बा, कि मुखिया बनावे के बा। DJ विकास रीगा सीतामढ़ी। बाटे रुकल जवन गाँव के विकास हो, पूरा हो ही सारा कर विश्वास हो, पूरा हो ही सारा कर विश्वास हो। बाधे पीढ़ी तन के योजना न रुक पाई, मिली गरीबों के इंदिरा आवास हो। मांगता रे फोटो सपोर्ट में आवे के बाद, विरोधी को हटाएंगे यूनुस अंसारी को जिताएंगे, विरोधी को हटाएंगे यूनुस अंसारी को जिताएंगे। कि मुखिया बनावे के बा कि विजयी करावे के बा, कि मुखिया बनावे के बा। DJ विकास रीगा सीतामढ़ी। भैया यूनुस के कुछो के न लोभबा, दुखी जनता बाई है अपसोसबा, दुखी जनता बाई है अपसोसबा। ना दलित के बारा संकट मिलत भइल एही पर विरोधी से विरोधबा। एकजुट होके भ्रष्टाचारी के भगावे के बा, भ्रष्टाचार भगाना है यूनुस अंसारी को लाना है, भ्रष्टाचार भगाना है यूनुस अंसारी को लाना है। मुखिया बनावे के बा कि विजयी करावे के बा, कि विजयी करावे के बा। सरस्वती आर्ट एंड म्यूजिक रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली।